संगवारी मन के राम राम। आज हमारी ये छत्तीसगढ़ मोटिवेशन चैनल म सिविल सर्विस के बारे म थोड़कन गोठियात हंव। काहे थोड़कन गोठियात हंव? गोठियाए बर तो बहुत बड़का चीज हे एमा, जतका गोठियाव ओतके कम। लेकिन मान लेवा, एक लइका ह सिविल सर्विस परीक्षा म जाना चाहत हे, लेकिन ओला कुछुच पता नहीं हे, राई रत्ती पता नहीं हे गा, अउ दूसर के देखा हिचकी सोचत हे, महूँ कर लेतेंव, अउ एक ठो बड़का कोचिंग ला ज्वाइन कर लिहिस, है ना। हाँ, अब कोचिंग म ज्वाइन करे के बाद वहाँ बचत लइका मन देखत हे, त बड़ा फटफटौहन मन ताली बजात हे, हंसत हे, मुस्कुरात हे, अउ बड़ा तैयारी होत हे। अउ अब ये घर म आए के बाद उत्ता धुर्रा पढ़े ला शुरू कर दिहिस, अउ ओकर बाद तहाँ बीमारो पड़ गया। अच्छा, तब का करे जाए एकर बर? एकर बर ना बाबू, ये करे जाए कि देखा हिजगी म अच्छा काम करे जाए, चल अच्छा बात हे, लेकिन तैयारी भी अपन करे जाए। का तैयारी करे जाए? पहले तो ये जाने जाए कि सिविल सर्विस परीक्षा होथे का। दूसरा का जाने जाए कि एकर परीक्षा के का का नाम हे। अच्छा, तीसरा का जाने जाए, ये परीक्षा म सरकार के कौन कौन से नौकरी शामिल हे। ठीक, फिर का जाने जाए एमा कि सिविल सर्विस परीक्षा में होथे, त हमार भारतीय संविधान म कतका धारा हे, कतका उपधारा हे, कतका खंड हे, कतका प्रखंड हे, है ना। हमार भारतीय संविधान के बारे में जाने जाए, हमार आईपीसी के बारे में जाने जाए, मतलब हमार भारतीय दंड संहिता के बारे में जाने जाए, हमार देश म कतका राज्य हे, कतका जिला हे, कतका बोली हे, कतका भाषा हे, का का संस्कृति हे, का का पहिनावा ओढ़ावा हे, अउ का जाने जाए, यहाँ शिक्षा कैसे कैसे होथे, का का शिक्षा हे, पूरा देश म कौन प्रकार के शिक्षा चलथे, है ना, हमार देश के का इतिहास हे, जुन्ना इतिहास, बहुत जुन्ना, ओकर बाद तहाँ बीच वाला इतिहास, हमारे गुलामी समय के इतिहास, है ना, ओकर बाद आजकल के आधुनिक इतिहास में का चलत हे, वैसने राजनीति ही बाबू, तो ये हमार पूरा पृथ्वी में कब से राजनीति चलत हे, कौन कौन देश के कैसना कैसना राजनीति, है ना, अउ हमार देश के कैसना राजनीति, जुन्ना राजनीति का हे अउ बीच के राजनीति का हे, अउ आज के वर्तमान के राजनीति का हे। फिर पूरा विश्व म एक कौन से कानून व्यवस्था से पूरा विश्व जुड़े हुए हे, फिर हमार देश के कानून व्यवस्था का होथे, फिर अलग-अलग देश में चुनाव होथे गा, त अलग-अलग जनप्रतिनिधि होथे, त कोनो अध्यक्षीय प्रणाली हे, अउ कोनो जगह म हमार लोकतांत्रिक प्रणाली हे, कहीं प्रधानमंत्री सशक्त मुखिया हे, त कोनो सेना ह मुखिया हे, कोनो राष्ट्रपति ह मुखिया हे। त अइसने बारे म ना सब जान के इकट्ठा करके ओला जाने ल पड़थे, अउ गणित भी जाने ल पड़थे। जब तक के हमर सोशल इंजीनियरिंग के बारे में नहीं जानबे, हमार सामाजिक स्थिति के बारे में नहीं जानबे, पूरा देश दुनिया के सामाजिक स्थिति के बारे में नहीं जानबे, पहली का सामाजिक स्थिति रहिस हे, आज का सामाजिक स्थिति तेकर बारे में जानबे, त अतका बड़ परीक्षा ल कैसे निकालबे का बाबू, है ना? ये जाने ल पड़थे। फिर टेक्नोलॉजी हो गई अब तो। अब टेक्नोलॉजी कब से हम विश्व में शुरू होइस, आज कौन से टेक्नोलॉजी चलत हे, कौन से टेक्नोलॉजी ह मनुष्य के जीवन ला बदल दिहिस, कौन से टेक्नोलॉजी ह विकास के गति ला बदल दिहिस, कौन से टेक्नोलॉजी से मनुष्य पूरी तरह से बदल गए, यही सब छोटे-छोटे बात और महत्वपूर्ण बात, यही ला तो सामान्य अध्ययन कथन गा, है ना। ये विशिष्ट अध्ययन होथे, जेन हम सामान्य अध्ययन बोलथन। काहे? वो रथे तो सब सामान्य, बिल्कुल सबके। जब हम सब्बो के सेवा करे बर जात हन, लोक मन के सेवा करे बर, लोक सेवा, तो लोक सेवा करबो तो ये दुनियादारी के बात हर हमका पहली ले जानकारी रही, तब तो हम अपन न्याय ला कुछ कर पाबो गा, अपन काम के प्रति, अपन जेन भी समस्या है तेकर प्रति। तो हमन अपन व्यक्तित्व के भी निखारे ल पड़थे वहाँ। बड़ा स्मार्ट व्यक्तित्व के लिए तैयारी करे पड़थे। हमर बोली, भाषा, चाल चलन, सोचे के तरीका, जाने के तरीका। तो पहली ना महापंडित कहन गा, जेकर पास अड़बड़ ज्ञान होला महापंडित कहि देन। तो ओइसने हे ना, ये सारा विषय में महापंडित जैसे अध्ययन करबे बाबू। सब चीज ला पहले शुरू ना, 1 साल 1.5 साल पहली ये हमार भारत सरकार है, शैक्षणिक अनुसंधान केंद्र है, जेन लइकन के पढ़े ल पुस्तक निकालथे, है ना, सामाजिक अध्ययन निकालथे, इतिहास निकालथे, राजनीति निकालथे, भूगोल निकालथे, लेखा शास्त्र निकालथे, गणित निकालथे, हिंदी निकालथे, है ना। और कई प्रकार के हमारे एनसीईआरटी है, भारत सरकार छापथे पुस्तक। यही एनसीईआरटी पुस्तक के लिए ना अलग-अलग कोचिंग वाले मन, अलग-अलग इंस्टीट्यूट वाले मन अपन उत्तर ला जेन क्लास में पढ़ाथे, वो उत्तर ल मिला के उहू मन वही पुस्तक ल निकालथे। बस ओकर तरीका थोड़कन आने रथे, ओला उन अपन वाला उत्तर दे देथे, उन अपन जेन लइका ल पढ़ाथे तेन उत्तर ल शामिल कर देथे। अउ यदि तोला पहली निमगा वो पुस्तक ल पहली तैं अच्छा से पढ़ लिख ले, अउ ओकर बाद थोड़ा गणितो के अभ्यास कर ले, थोड़ा विज्ञानो के अभ्यास कर ले, अउ थोड़ा ये दुनियादारी के सब समझ ले, बूझ ले, अउ उत्तर लिखे सीख ले। सब कुछ जब सीख जा ना, तो अच्छा से तैयारी कर ले, तेकर बाद फॉर्म ला भर दे। अउ फॉर्म ला भरे के बाद अब तैं निश्चिंत होके अपन पेपर ला दिला। तेकर बाद का करना है, तो मोर हिंदी चैनल म मैं एकर बारे म थोड़ थोड़ गाइडलाइन करे हूँ। अब बचत तो आपका बड़े स्तर में जाना पड़ेगा। तो एक झन हमर संगवारी पूछिस कि ये जेन हमन सिविल सर्विस के जेन हम बताए हैं लाइफ लेसन विद बसंत गुरु जी म, कि ये पुस्तक आप देख लेवा कहिके, तो का वो हमर छत्तीसगढ़ के में भी काम आहे? हाँ बाबू, छत्तीसगढ़ में भी वो पूरा काम आहे। बस ओमा का जोड़ना पड़ही, जब हम पूरा भारत के इतिहास पढ़बो, तो अलग-अलग राज्य के भी इतिहास नहीं पढ़बो गा कि कौन राज्य के का इतिहास रहे हे। जब हम पूरा भूगोल पढ़बो, तो अलग-अलग राज्य के भूगोल के बारे में नहीं पढ़बो गा, तो हमरो राज्य ओमा आबेच करही, है ना? और जब हम भाषा ला पढ़बो, तो कौन राज्य में का का भाषा के वृद्धि होइस, तो वो भाषा के बारे में नहीं जानबो गा, तो अपनो राज्य के बारे में जानबो ना। हाँ, आप अपन राज्य के बारे में थोड़ा अलग से जानकारी अउ पढ़ लेहा। तो जैसे छत्तीसगढ़ के भूगोल का है, छत्तीसगढ़ के इतिहास का है, छत्तीसगढ़ के राजनीति में का है, छत्तीसगढ़ के संस्कृति का है, छत्तीसगढ़ के भाषा और बोली का है, छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी बोली के इतिहास का होय, छत्तीसगढ़ के अपन कौन से सांस्कृतिक चीज़ है, छत्तीसगढ़ के कौन से अपन आर्थिक प्रतिबंध है, छत्तीसगढ़ में कौन कौन से शानदार खदान है, जहाँ हमार आर्थिक स्रोत है, छत्तीसगढ़ के राजनीतिक परिप्रेक्ष्य का है, छत्तीसगढ़ी हमन हमार बोली भाषा और शिक्षा में का स्तर है, हमार छत्तीसगढ़ के व्यक्ति मन का पहली छत्तीसगढ़ ला का कहत रहिस हे, यहाँ के भौगोलिक परिस्थिति का बोलथे, यहाँ की जलवायु का है, यहाँ के दुख और सुख का है, बस यही चीज़ का तो थोड़कन जोड़ लेबे ओमा। और है वो पूरा भारत वाले में ना, लेकिन भारत वाले में का है कि वह थोड़ा थोड़ा है। तो अपन अलग जे राज्य के तैं परीक्षा में बैठना चाहत हस बाबू, वो राज्य के बारे में अलग से अउ अध्ययन कर लेबे। काहे के वो राज्य के जेन लोक सेवा आयोग रही ना, वो राज्य के जेन आयोग रही, तेन हर वो भारतीय संघ से बहुत ज़्यादा अलग से प्रश्न तोको नहीं दे सके। वो 75% तो वही रही ना हमार भारत के जिन संघ के जिन सब चीज़ हरे, 25%, 30% तो राज्य के अलग से होगे। तो ओला अउ मिला ले ओला, तहाँ तोर बन के तैयार एकदम। और इंटरव्यू बर तो कोनो फर्क नहीं है। तो जे राज्य में के इंटरव्यू दिलाबे, वो राज्य के बोली भाषा और संस्कृति और राज्य के खान पान, रहन सहन, वो राज्य के विकास, एकर बारे में नहीं जानबे तो कैसे गोठियाबे बाबू? तो स्मार्ट बन ना, भारत के बारे में जान, विश्व के बारे में जान और अपनो राज्य के बारे में जान, है ना? और ये राज्य में कौन कौन सी मूल जाति रहिस हे, जाति के उत्थान कैसे होइस, कौन जाति विलुप्त होगे, कौन भाषा विलुप्त होगे, कौन बोली विलुप्त होगे, विलुप्त होगे तेकरो बारे में जान भाई। अब वो नदागे, नदागे। अब देख लेना, बाम्हन चिरिया देखबे नहीं करे, कभो कभो थोड़ा बहुत मिल जाथे। तोता, मैना, कतका सुंदर सुंदर चिड़िया रहे। जंगल झाड़ी सब जात हे, विकास भी होथे और विनाश भी होथे, है ना? तो ये कैसे रोके जाए, इहू ल जाने ल पड़ही। तो बाबू संगवारी जेन पूछे रहे ना कि वो सब कोर्स पढ़िया, तेमा का हमन छत्तीसगढ़ के भी एला दिला सकथन? बिल्कुल दिला सकथन। तो मैं छत्तीसगढ़ के ना 25%, 30% आप ला अउ मिला लेहे ल परही। काहे के राज्य बर अलग से होथे, अउ हमन बताएन तेन पूरा अपन भारत देश बर बताए हन, अउ भारत देश बर बताए हन तो अपन राज्य बर हमन छत्तीसगढ़ी चैनल निकालबो मोटिवेशन म कि छत्तीसगढ़ म हमन सिविल सर्विस के तैयारी अपन राज्य के लिए, अपन भाषा के लिए, अपन बोली के लिए, अपन बीच बर कैसे होथे, का होथे। तो पहले वो हिंदी वाला चैनल मोर पूरा हो जाए ना, ओमा के गोठ बात ह, त मैं छत्तीसगढ़ी भी निकालिहँव। तो छत्तीसगढ़ी में छत्तीसगढ़ के संबंध में रही बाबू, है ना? अउ मन में ना कुछ बात उठथे, तेला गोठिया ले करा, गोठिया ले में हमार जानकारी म आथे। तो हमार छत्तीसगढ़ के जनो संगवारी मन, जेन 20-22 साल के हवा, 24-25 साल के हवा, कमर कस लेवा, अउ पूरा दुनिया म डंका बजाए ला अपन तैयारी शुरू कर देवा।